थःम्ह महारानीया थुजक बिरोह खनाः जुजुया मनं नं सह याये मफयाः स्वयं थः हे धात्थेंगु खँ सीकेत लाय्‌कुलिं पिहां बिज्यात। पिने राजकुमारपिं नाप लिहां वयाच्वंपिं प्रजापिं नापलायेवं धात्थेंगु खँ सीकेत जुजुं न्यन नं प्रजापिन्सं नं व धाये थ्व धाये मसियाः राजकुमारपिं लँय् बिज्यानाच्वंगु दु धकाः जक बिन्ति यात। पलख लिपा राजकुमारपिं तापाकंनिसें वःगु खनेदत। तर राजकुमारपिं निम्हं ख्वखं ख्वये मफय्‌काः थः अनथ्यं थनथ्यं धइगु समेतं होश याये मफय्‌काः दुःखया वेदना तस्वनाच्वने समेतं मफयाः मन्त्रीपिनि म्हय् भ्वसुना वयाच्वंगु खः। थुकथं वंवं जुजु महारथया न्ह्यःने थ्यनेवं अबुया ख्वाः खनेवं छकः हानं भूमि भ्वसुनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। महारथ महाराजं छम्ह राजकुमार मखनाः न्ह्याक्व थःगु नुगलय् दुःख जूसां धैर्य तयाः वनय् जूगु खँ कँ धकाः धालं नं निम्ह राजकुमारपिन्सं ख्वजुक ख्वयाः छुं हे कने मफु। सकल सैन्य सिपाइँ प्रजापिन्सं नं जुजु व राजकुमारपिनिगु दुःख स्वये मफयाः गुलिं अनसं फ्यतुत। गुलिं लिफः स्वयाः ख्वबि हुयाच्वन, गुलिं गुलिं ख्वया ख्वया ग्वग्वः तू वन। थज्याःगु दुःखया समयय् महासत्व राजकुमारया मुकुट सहित तिसा वसः ज्वनावःम्ह छम्ह मन्त्रीं नं जुजुयात वसः लःल्हाना बी मफुत। अःखःबतं जुजुयात धैर्य बीत बिन्ति यात, भो महाराज, महासत्व राजकुमार गनं नं मवं, थन हे दनि। भतिचा ख्वयेगु दिना बिज्यात धाःसा एकान्तय् जिं बिन्ति याये। मन्त्रीयागु थज्याःगु बिन्ति न्यनाः जुजु महारथं धाल, भो मन्त्री, छं जितः ह्यय्‌के म्वाः, बरु वनया वृत्तान्त फुक्क कनेमाल। थन जिम्ह निम्ह राजकुमार जक ब्वनाः छिपिं छाय् वयाच्वना? महासत्व राजकुमार ग्व? छु छिमिसं वयात जंगलय् लुइके मफुत ला? अथवा वन्यजन्तुं जकं महासत्व राजकुमारयात छुं यात ला? जितः याकनं जूगु खँ ब्याकं कनेमाल। जुजुया थुगु आज्ञा न्यनालि उम्ह मन्त्रीं बिस्तारं बिन्ति यात, भो महाराज, दुःख ला तसकं हे दुःखया खँ जिं छलपोलयात बिन्ति यायेमाल, तर अथे नं राजकुमारया प्राण विनाश कारणय् वंगु मखु। राजकुमारपिं स्वम्हं वनय् दुने चाःहिउ वंबलय् छगू तःधंगु ज्वलय् छम्ह धुँया मचा बुयाः शरीर अत्यन्त दुर्बल जुयाच्वंगु खः। नये पित्याःगु कारणं थःम्हं बुइकापिं मस्त हे नये थें यानाच्वंगु खः। थ्व खनाः झी राजकुमारया नुगलय् करुणा जायावल। अले दाजुपिं नाप थुखे वये धुंकाः नं हानं अन छता वस्तु काये ल्वःमन धकाः थः याकःचा लिहां वन। अन महासत्व राजकुमारं उम्ह माधु सहित मचापिं न्याम्ह धुँया प्राण रक्षार्थ थःगु लाहि दान यात। उकिं भो महाराज, जि अज्ञानया बिचारं स्वये ला झी राजकुमारं झीत ज्ञान बीत दान याना बिज्याःगु खः। छलपोल निम्ह राजकुमारपिनिगु ख्वाः स्वयाः धैर्य याना बिज्यायेमाल। थथे मन्त्रीं महासत्व राजकुमारया बयान याना हे च्वन तिनि महारथ राजकुमार अनसं हाचानातःगु सिमा ग्वतली थें ग्वतलाः मूर्छा जुयावन। अले मन्त्री आदि सकसिनं ख्वाउँसे च्वंगु लः हा हा यानाः लः त्वंकाः जुजुयात चेतना दय्‌काबिल। हानं नाना प्रकारं धैर्य बियाः बिन्ति यात, भो महाराज, छलपोलं हे आमथे बिरोह यायेवं महारानी व राजकुमारपिन्त सुनां धैर्य याकीगु? महासत्व राजकुमारं ला परप्राण रक्षा याना बिज्यात, आः हानं निम्ह राजकुमारपिन्त गुलि जक दुःख मन जुइका तयेगु? थथे नाना प्रकारं बिन्ति यायेवं जुजुया मनय् खः धइथें च्वन। दुपिं निम्ह राजकुमारपिं नं किजाया शोकय् ख्वंख्वं बहनं थन थ्यंकः वःबलय् तक गुज्याःगु जुइ धुंकल। हानं थुमि न्ह्यःने जि ख्वयाः क्यनेवं ला थुपिं नं ख्वखं हे विनाश कारणय् फुनावनी। थथे बिचाः यानाः निम्ह राजकुमारपिन्त नं धैर्य बियाः थःगु लाय्‌कुलिइ दुहां वन। महारथ महाराज प्रमुख, राजकुमार, मन्त्री, सैन्य सिपाइँ फुक्कं लाय्‌कुलिइ दुने थ्यंकाः निम्ह राजकुमारपिं सरासर थः मां सत्यवती महारानीथाय् दर्शन यायेत वन। महारानी अन्तःपुरय् दुने वःपिं महाप्रसाद व महादेव निम्ह राजकुमार जक खनेवं मचा तंम्ह किसि थें हालाः नाना प्रकारं विलाप यात। महारानी सत्यवती थथे ख्वःगु खनेवं राजकुमारपिन्सं नं सह याये मफयाः हानं थःपिं नं मां नापं तुं ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। थथे सकलें ख्वयाच्वंगु खनाः पण्डित पुरोहितपिन्सं महारानीयात अनेक किसिमं धैर्य यानाः बोध यायां बिन्ति यात, भो महारानी, छलपोलं थथे विलाप यायेवं थन गथे जुइगु छकः नं ला बिचाः याना बिज्यायेमाः। छलपोल ख्वःगुलिं धैर्य याना वये धुंकूपिं राजकुमारपिं हानं अधैर्य जुयावन। स्वया बिज्याहुँ, राजकुमारपिनि शरीर गथे जुइ धुंकल? महासत्व राजकुमारं त्वःतावन धयां हानं थुपिं निम्ह राजकुमारपिं नं छुं जुल कि गथे यायेगु? उकिं भो महारानी, थःम्हं नं धैर्य यानाः राजकुमारपिन्त नं बोध याना बिज्यायेमाल। पुरोहितपिनिगु थज्याःगु खँ न्यने धुंकाः धात्थें खः धइथें मतिइ तयाः निम्ह राजकुमारपिन्त नं महारानी सत्यवतीं अत्यन्त माया यानाः ह्यय्‌कल। पलख लिपा महारानी सत्यवतीं हानं तिसकं न्यन, बाबु, महासत्वया खँ जितः धैर्य तयाः कना हति। तर महासत्वयागु नां काये मात्रं हानं निम्ह राजकुमारपिनि मिखां ख्वबि अथे हे भ्यब्बय् बिनाः पिहां वल, गथे द्यां तज्यायेवं लिकुनाच्वंगु लः बाः वइगु खः। थथे बहनीया खँ अथे थथे धकाः छुं धाये न्ह्यः हे मिखां ख्वबि स्वः स्वः वय्‌कूगु खनाः रानीया नुगलय् तसकं करुणा दनावल। अले धाल, छाय् छिमिसं जितः थथे बिरह क्यना? धैर्य या, जिगु दुःखयात झन दुःख जुइक छिमिसं जितः ख्वयाः क्यनाच्वने मते। विलाप जक यानाः छिमिगु शरीरया गथे च्वने धुंकल स्व।" थथे थः मांनं आपालं माया यानाः धयादीबिसेंलि राजकुमारपिन्सं भति सह याये फत। अले बहनीया खँ बुलुं मांम्हेसित कन। "छु याये मां? किजा मासतय् नुगःया बयान याये धाःसा गथे जक याये? जिपिं स्वम्हं न्हापां वनय् म्हिताच्वना। स्वां थ्वयाः, म्वः ल्हुयाः, नाना रसरंग यायां वनय् दुहां वंवं दूर वनान्तरय् जिपिं लाः वन। थुखे मन्त्री, सैन्य, सिपाइँ खने मन्त। इमित मां मां वनाच्वंच्वं झन झन जिपिं दूर वनान्तरय् लाः वन। उगु दूर वनान्तरय् छगू तःधंगु ज्वः दुगु खः। अन ज्वलय् छम्ह धुँया नकतिनि मचा बुइकाच्वंगु जुयाच्वन। व सने स्वये हे मफयाः नये पितिकाच्वन। उबलय् मासतं जिके न्यन, 'थ्व धुँया आहार छु खः?' छु याये, जिं नं थौं थथे जुइ मताया। जिं तप्यंक हे सिंह, धुँ, भालुतय् आहार ला ला बिना मेगु छुं जुइ मखु धकाः धया। अले लिपा वया नुगः मछिंकू थें च्वनाः जिपिं स्वम्हं अनं लिहां वयेत स्वया। व नं जिपिं नाप नाप हे वल। तर लँ वंवं अकस्मात घाः, जि मांयात धकाः हनातयागु स्वांमा कयाः हये ल्वःमन। दाजुपिं वनाच्वँ, जि ब्वां वनाः स्वांमा कयाः हये धकाः धयाः व हानं लिहां वनेत्यन। जि नं खः धकाः च्वना। छु याये मां, जि हे अबलय् मूर्ख जुयाः वयात लित छ्वया, नत्र मासतं अथे गन याये फइ। तर जि अबलय् थज्याःगु मतिइ हे मलू। लिपा लिहां वनाः स्वांमा काः वंम्ह गबय् वंकाः नं मवसेंलि तिनि मनय् शंका वन। अले जिपिं निम्हं हानं लिहां वनाः स्वइबलय् ला अन धुँ व धुँया मचात मदयाच्वन। वइगु वसः तिसा सिमाय् खायातल, क्वँय् व सँ चिचाः दनाच्वन, उखें थुखें हि खने दयाच्वन। थथे मासतया करुणाया बयान याःगु न्यनाः महाराज महारानी व फुक्क प्रजापिं आश्चर्य चायाः मासतया करुणाय् धन्य धन्य मासत राजकुमार धकाः धाधां शोक यात। थुज्याःगु शोकया समय राजपुरोहितपिन्सं नाना शास्त्रादिया महिमा कनाः संसारया अनित्यताया उपदेश बियाः सकसितं धैर्य बियाच्वन। छुं समय लिपा महारथ महाराजया मतिइ वन, उज्याःम्ह करुणावान राजकुमारया अस्थि अथें जंगलय् वांछ्वया तये ला योग्य मजू। उकिं आचार्य हे पुरोहितपिन्के सल्लाह कयाः अस्थि प्रतिस्थापित यायेत सुवर्णीय चैत्य छगः दय्काः छन्हुया दिनय् नाना मंगल वाद्य थाकाः फुक्क प्रजापिं समेतं ब्वनाः गन्धमादन पर्वतय् बिज्यात। गन्धमादन पर्वतय् वंवं व हे मासत राजकुमारं प्राण त्याग याःगु वनान्तरय् लाःगु ज्वलय् थ्यनेवं महाराज महारथ व महारानी सत्यवतीं स्वलं गनं सँ व क्वँय् लानाच्वंगु, हिहाः किनाच्वंगु, गनं मासत पर्वतं कुतुं वःगु चिं आदि खनेवं हानं सह याये मफयाः बहनी हे ठ्वक्क विलाप यात। मतिइ मतिइ थथिंज्याःगु वनय् वयाः गथे दुःख सियाः प्राण त्वःतल धइगु मतिइ वयाः धैर्य बिलं नं धैर्य याये मफयाः हानं छकः मूर्छा जुयावन। महारानी थथे मूर्छा जुइवं पुरोहित आदिपिन्सं ख्वाउँलखं म्हय् हाहाः यानाः लः त्वंकाः मूर्छा फ्यनाबिल। हानं जुजुयात बिन्ति यात, भो महाराज, थथे जक विलाप यानाः गथे याये माःगु ज्या सिधय्के फइ? याकनं अस्थि मुंकाः सुवर्ण चैत्यं त्वपुयाः माःगु प्रतिस्थापन पुण्य याये माल। अले जुजु महारथं थःगु मनयात थःम्हं हे धैर्य बियाः अस्थि दक्व मुंकाः अष्टधातु नवरत्न चतुष्षष्टि विहितया सुवर्णया चैत्यं त्वपुल। थथे चैत्यं अस्थि त्वपुइ धुंकाः ध्वज पताका ब्वय्काः गुगु थासय् मासतं प्राण त्याग याःगु खः, अन हे माःगु विधि विधान यानाः चैत्य स्थापना यात। थुगु प्रकारं चैत्यया प्रतिस्थापना सिधये धुंकाः थुगु चैत्ययात नमो बुद्धाय चैत्य धकाः नामकरण यात। थुगु प्रकारं थःगु नुगःचु सिबय् नं यःम्ह काय् परप्राणीया उद्धार यायेत महात्याग यानावंगु दुःख व पुण्यया संस्मरणय् चैत्य स्थापना यायेगु पुण्य कार्य यात। अनंलि थःत थःत थःम्हं थःम्हं बोध यानाः जुजु महारथ, महारानी सत्यवती, राजकुमार महाप्रसाद व महादेव सहित मन्त्री, सैन्य, सिपाइँ, प्रजाजन सकलें नापं थःगु देश गन्धवतीपुरय् लिहां वल। हानं थः काय् नामं माक्व दान पुण्य यानाः थःगु दुःख सह यायां कालान्तरय् सकलें थःथःगु कर्म अनुसारं सुगति सद्गति बास काः वन। भगवान बुद्धं थथे महासत्व राजकुमारया जीवनं दान परमर्थ पारमिता पुरे याःगु महासत्व राजकुमारयागु जीवनचर्या कना बिज्याये धुंकाः आनन्दयात सम्बोधन यानाः आज्ञा जुया बिज्यात, भो आनन्द, अबलय्‌या महासत्व राजकुमार जुयाच्वंम्ह मेपिं सुं मखु, जि हे खः। महासत्व जातक थनसं क्वचाल।